नमस्कार संगवारी, स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल योग श्री लंगो। संगवारी, कैसे हो आप मन? सब बने बने हो नहीं? आशा करत हूँ कि आप मन सब बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। त संगवारी हो, आज के मोर ये लुक, आज ये वाला पहिने हो इसने बहुत दिन से, मतलब एला मैं, हाँ, के साल बाद पहिने हो, 2019 में पहिने रहे हो, ओकर बाद अभी पहिनत हो साड़ी ला, सोच सकत हो इतना साल बाद पहिनत हो, है नी? काबर कि बहुत इरिटेट करथे साड़ी ह, तो फिर भी आज पहिन ले हूँ मैं ह, याद आइस तो। ये देखो, आज इसे तैयार हूँ। अब एला एक पल्ला पहिने रहूँ, बाटी एक पल्ला में अब बहुत ज़्यादा इरिटेट करत रहिस हे, फुल्हा फुल्हा बनत रहिस, त बेल्ट लगाऊँ तब थोड़ा से साड़ी ह मैनेज होइस हे, फुल्हा कम दिखिस हे। अउ त इसने तैयार हूँ मैं, आज फोटो वोटो खिंचा हूँ। तो चलो बने रहो आज के वीडियो में, ठीक है? वीडियो ला पूरा देखू, वीडियो अच्छा लगे तो लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, अउ नवा हो तेन मन हा सब्सक्राइब करू। रंगोली देखा ना। कैसे? सिया, आ तो पाहु, आबे तो। हाँ, इसमें यहाँ देख तो, वहाँ रंगोली बना, देख तो। संगवारी हो, आज के हमर रंगोली है। एमा का एक नंबर दिखत ना रंगोली है। काल रात एमा कई साफ दिखत है। ए दे, ए बे, बैठ। काली नवरात्रि है। काली नवरात्रि, काली नवरात्रि। अरे, मन के भोजन खावा ही ना दीदी। बस, बस, बस। फाइनल मोर रंगोली के रूप देखो, मस्त। नहीं, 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 नहीं। तो आज काल रात्रि स्पेशल है, तो चलो। छवि आवत घूम के, ये आ। फिर का संगवारी हो, रसोई में आए हूँ, अपन काम ला फटाफट से करे के चालू करे हूँ, काबर के आज जाना है घूमे बर। अउ जो है मैं फटाफट से खाना पीना बना के मोला तैयार तो मैं रहे हूँ, खाना पीना बना के मोला खाली रहना रहिस हे। अउ आज बनात हूँ मैं लाल भाजी, तो लाल भाजी धोवानी रहिस हे, तो फटाफट से धोए हूँ ओला। अउ एती चूल्हा में जो है कढ़ाई ल रख चुके रहे हूँ तेल गरम करे बर, अउ लहसुन भी छिला गे रहिस मोर, लगभग पूरा सब चीज तैयार रहिस हे। बस भाजी धोना रहिस हे अउ फोरन डालना रहिस हे अउ सब चीज करना रहिस हे। तो फिर टमाटर निकाले हूँ, ओला काटे हूँ मैं। मैं भाजी में सबसे पहले टमाटर डालथों फोरन के बाद, ओकर बाद भाजी ल डालथों, तो अइसने करथों मैं ह। तो खाना पीना बना हूँ, ओकर बाद बना के मैं ह फ्री होए हूँ, फिर जस्ट मतलब फ्री भी नहीं होए रहे हूँ, देवर जी एकदम टप से पहुँच गए रहिस हे। तो मैं घर साथ साथ में चाय का तैयारी भी करे हूँ, पापा आ गए रहिस हे। तो चलो बने रहो। ये पेट्रोल डलवात हन संगवारी हो, सिटी पाए दुर्गा देखे बर। देख रही है पुच्चू, क्या देख रही है छवि? भालू कहाँ है? भालू, भालू कहाँ है? दादा, भालू रे। हमन आन, ये देखो, जय श्री केदारनाथ जी के माता रानी पंडाल में। स्नानं समर्पयामि नमः। बोलो गजानंद स्वामी की जय। अबीर गुलाल सिंदूर, श्री अबीरं च गुलालं अभी आरती चालू होत हे। चंदनमेव च। बोलो दुर्गा माता की जय। गंधासितं समर्पयामि। कण्ठे रुद्रसमाभद्राष्टकं अब जाते हैं आगे, देखिए। सर्वाणिकं श्रीकलशपूजाभ्यं नमः। गुरु कलश भगवान की जय। फनपुरी, फनपुरी खा रहे संगवारी। फिर निकल पड़िस हमर सवारी। आज एक और बहुत सुंदर झालर लग रहिस, तेला मैं क्लिप बनाए छोटे से। संगवारी हो, ये हरे भनपुरी ओवरब्रिज के नीचे एक महारानी। वाह, बोलो जय दुर्गा माता की। संगवारी हो, माता रानी ल देखत ना, तइसे लागत कि देखते रहूं, एकदम मन नहीं भरत रहिस हे। वइसने एकदम ओकर रूप, एकदम मोहनी मूरति है, तो वइसे टाइप के ला। ओकर फिर छवि ला, ओकर पापा जी चप्पल बनाते, ओकर वजह सब्सक्राइबर बनी, मन दौड़त दौड़त आके मोर से मिलिस हे, इतना छोटे छोटे सब्सक्राइबर बन, दीदी आप वीडियो बनाते हो ना, हम लोग देखते हैं, ऐसे कहिके। अउ फोटो खिंचात, तइसे पोज मारत, देखो मोर क्यूट क्यूट से सब्सक्राइबर मन ला। संगवारी हो, हमन आन काली बाड़ी चौक। चलो चलथन माता रानी के दर्शन करे। भीड़ देखो, भीड़। ये देखो काली बाड़ी की महारानी। अब भीड़ देखो, भीड़। संगवारी हो, ये देखो, ये बनवा हे बे। का कथे जी एला? चना झोर गरम कथे। बड़ी माहू ना तो देखा, लहंगा बेचावत, लहंगा बेचावत हे, देखो, देखो। संगवारी हो, ये एक ठक अउ केदारनाथ के मंदिर। यहाँ माता रानी देखो, इतना सुंदर विराजमान हे। हो, तेकरा नाश्ता ह करे बर रुके हों। संगवारी हो, सुते ते उठ के देखो, साबूदाना बड़ा खा रहे। हाँ। ये देखो संगवारी हो, कंकालिन तरिया हे, एक नंबर मंदिर हे। ती जावत हन अभी हमन ह कंकालिन तरिया से होते हुए। ये देती बड़ा बनाए रहे अपन चीनू शादी समय। जय माता दी, ब्राह्मण पारा। असन भीड़ हे बे, करा जाम हे बे, भीड़ नहीं, जाम हे बे पूरा। चलो संगवारी हो, चलथन अंदर। हमर पति देव ह निकल के आगे, हम भी पिछवा गे। माता जी के दरबार में पधार रहे हैं। प्रवेश द्वार। व्यवस्थाओं का ध्यान रखें। हम सभी एक धर्म संस्कृति के लोग हैं, अपने समझदारी का परिचय दें। संगवारी हो, एकरा भोले पार्वती के बिहाव होत हे, ब्रह्मा विष्णु महेश, मतलब आए हे बे दे ब्रह्मा जी। ओकर बाद आगे एती बर, ओकर बाद एती बर माता के बिदा होवत हे डोला पर। देखो, डोली जावत हे। देखो संगवारी, माता रानी कितना सुंदर दिखत हे, एकदम मस्त मस्त झांकी बनाए रहिस हे। देखो शेर भी हेबे माता के सवारी हा, अउ भोले के सवारी भी, अउ बजरंग बली जो है डोली उठात हेबे। अउ कौन सा हे, देखो ये माता रानी अंदर के जो एकदम सुंदर हे। मोहनी मूरतिया हे तोर, मोर देवी दुर्गा, मोहनी मूरतिया हे तोर वाला सीन रहिसे। फिर बाहर निकले हन, प्रसाद झोंकिस हे देवर जयदेव, अउ फिर महूँ झोंके प्रसाद, अउ भीड़ से ले दे के निकले हन हमन बाहर। आज तो लेट तक निकले हन। आय, गोड़ पिरा गे, रेंगत रेंगत ले, एकदम भीड़ हे कई उधर स्टैंड में भाजी। चलो अब चलथन आगे। फिर संगवारी हमन आगे निकले दर्शन करे बर, तो हमन ह बाइक से ही दर्शन कर लेन। ये हल्दी हल्दी से पूरा माता रानी बने रहिस हवे। ओकर बाद फिर आगे निकलेन, ये हरे कौन सा मोहल्ला हरे, भुला गे हूँ संगवारी हो मैं ह। तो ये भी माता रानी बहुत सुंदर दिखत हे, अग्रसेन बाजार चौक हरे शायद तक ये ह। संगवारी हो, एती बर पूरा रावण बेचात हे, जेन लेना होही त आ जाहा। कौन सा रोड हरे जी, आमापारा वाला? अग्रसेन चौक, सी मार्ट, गणेश, जय श्री गणेश। संगवारी हो, अभी आन हमन कुल्हारी रायपुर। देखो छवि लोग का पापा कैसे बैठा है कंधा में। चलो चलते हैं, बहुत भीड़ है बे। मोबाइल ले जम के वीडियो बनाए हुए लइका कैसे दे। अंदर मेला कस लगे हे। हाँ, देखो चाट गुपचुप। प्रवेश द्वार पर ही अपने जूते चप्पल उतार दें, क्योंकि कई गड़त हे बे नीचे है। गणेश जी की झांकी बजरी गिट्टी है। में ये सब चल सकता है, किंतु देवी माँ के दरबार महामाया माता रतनपुर, जय माता दी। ये बंजारी माता रायपुर। बच्चों के नाम से 20 रुपए का दान पत्र अवश्य लें। भगवती की कृपा के पात्र बने। बोलो सांचे दरबार। माता, ये चंद्रहासिनी माता रायगढ़। बमलेश्वरी माता। गाना जी, डोंगरगढ़ ले चिट्ठी आए गे। संगवारी हो, हमन ह बमलेश्वरी के माता के दर्शन हमर गांव में ही कर लेथन, गुढ़ियारी में। साक्षात जब माता इहिंचे आहे, त डोंगरगढ़ जाए का जरूरत है। अरे संगवारी हो, 52वां शक्तिपीठ, माता सती के सवाल पूछे रहे हों मैं धीवर जी से, ओकर जवाब भी हरे दंतेश्वरी माता। चंडी माता बागबाहरा। ये गंगा मैया झलमला। मन हा बाहर झूला लगे लइका के मस्त। कति चल दिस धीवर जी वहाँ दे। लइका झूलना झूले बर देखा। नहीं जी, ये चपका जी छोटे हैं। गुढ़ियारी के माहौल रात के 10 बजे अउ माहौल देखो एक नंबर। निकाला जाएगा पहला पुरस्कार, दो सोने की अंगूठी। वहाँ दे, छत्तीसगढ़ महतारी। कैसे करते जी? TV, fridge, cooler, washing machine, दीवार घड़ी, हाथ घड़ी, सिलाई मशीन और साइकिल। ओ, चल, एक बार एक खिलौना ले हन। चल, चल, पकड़। चलो, चलो। इधर, इधर, इधर। आ। संगवारी हो, ये देखो, पैर में नहीं गिरे। चलो, संगवारी हो। इसे भी केवल बहुत अच्छा लगी थे। भैया साहब, भैया साहब। हेलो। अरे, नहीं देखा। हेलो। नहीं, मैं, हेलो। एक बार वीडियो देखा थी, तो एक बार नजर मार के भैया लेके वो सारी खुश होने की देख के सही है। अच्छा लगी तो दीदी सही है। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। और मोर भैया है, मतलब मोर मामा घर, मतलब भैया है। हाँ, घूमे ला है इसमें। अच्छा। Hello, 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 hello. Bhurpuri या फिर खमतराई खैर, हेलो, सॉरी, हेलो। मोला एकदम से नहीं पता। Hello, hello. वो दे, वेट करत हे भाई। कहाँ बेटू, दिखा दे मम्मी को। ओ दे। कहाँ है बेटू? क्या है? ओ दे, ओ दे। क्या है बेटा? क्या है? चल, चल, चल। ले बोल, जय माता दी बोल। जय माता दी। नहीं सुना। पारा के चौक में डांस होवत हे, लइका मन सुंदर डांस करत। दुर्गा माता देख के अब खाना पीना भी खा चुके हैं हमन हा। अभी 11:30 बजे थे, 10:30 बजे के आगे हैं हमन हा, 1 घंटा हो गए। तो आज के वीडियो बस इतने ही। वीडियो कैसे लगे कमेंट में जरूर बताओ। वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो। कमेंट में जय माता दी जरूर से लिख दो। और नवा हो तेन मन सब्सक्राइब कर दो, ऐसे नवा नवा व्लॉग आप मन देखे बर मिलत रही। तो चलो ठीक है, मिलबो अगला व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे, शुभ रात्रि, धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।